ऐसा निश्चल बनता होइबे ना करेला। माई का होली, माई के हमने के जीवन पे प्रभाव का बा वो तब समझ में आवेला जब माई हमने के छोड़ के चल जाले। दुनिया में सब चीज दोबारा मिल जाई, लेकिन एगो माई के प्यार बा जौन एक बार चल जी अरविंद भैया वो चीज के मरम हुआ समझत होगा। बहुत बिरले ऐसा लिखा होला कि माई के बाप के जियते सेवा करत होई। रुआ में के एक इंसान बानी कि माई के जियते सब सुख देनी गईला के बाद इतना बड़ा आयोजन कैले बानी। एक बार हमरा अरविंद भैया के नाम पे जोरदार ताली बजा दी जरूर सब। और जिंदगी में माई से बड़ा कोनो भगवान नहीं के भैया, एक साक्षात उदाहरण हम बानी। इनकी गल के हम माई के सबसे ज्यादा माने वाला, हमरा से लाख दर्जा माने वाला। लेकिन अगर माई बाप के सम्मान ना कर जाई, आजाद के बहादी देव घर में बाबा के पूजल जाई, ये छपरा में महेंद्र नाथ के पूजल जाई, थावे में मैया रानी के पूजल जाई, वो पूजा स्वीकार ना हो। सबसे पहले अपना माई के भगवान मानी, अपना पिताजी के भगवान मानी, ओकरा बाद घूम घूम के पूजा करी ना। सब कोई सुने वाला बात है, वही माई खातिर सब चीज बा, लेकिन माई नहीं थे। सब चीज सब रिश्ता कहे वाला लोग बा, बेटो लोग कही अरविंद भैया, लेकिन जौन माई बेटा कही नरुआ के वो बेटा कहला के कोनो जवाब ना रहे। आज माई नहीं थी, माई के रुआ 11 दिन पहले जाके अंतिम संस्कार करा के आई बानी। आज बरहवा दिन हटे, जबले माई के संस्कार भइल होई तबले बुझात ना होई कि माई रुआ से दूर भी है, बिकी भी है। जे माई के जरा के भीड़ भाड़ से रुआ घरे जब अकेले आइल होखो तब माई के कोना कोना में खोजत होखो, माई ना मिली। तब रुआ अपना परिवार के संगे बैठ के कहे पर मजबूर हो जाए, भैया आवाज तनी मनी बैठल ओकरा पर विशेष ध्यान नहीं देवे के, बस अपना भाई के प्यार देवे के बा। और ई कुल गीत यूट्यूब पे जरूर चढ़ाई जरूर सब लइका कहता अपना परिवार से अरविंद भी। अरे की बेटा कही हमारा के बुलाई माई रे, के कही बेटा, भतीजा कही, भाई कही, भैया कही। लेकिन साहेब बाबा दादी तो ये जानते हो, दादी माई से कम ना हो तो गीत के भाव बा। पूछे दादी जी के साथ माई बन हम ये भोला बाबा विपिन चाचा। अरे की बेटा कही हमारा के बुलाई माई रे, की के अरे की गोदिया में अपना हर खिलाई माई रे, की के हर की गोदिया में अपना हर खिलाई माई रे। अई देखी रुआ गनगना गिल बाटे, भैया के आंख भर गिल बा। एतले के माने के बा के हमार गीत गावल सार्थक हो गिल, हमार भोला बाबा विपिन चाचा। की के हर की गोदिया में अपना हर खिलाई माई रे, की के अरे की बेटा कही हमारा के बुलाई माई रे।
ये गीत विशेष भोला बाबा आपे सब सनिया के जान बानी। अगर मार्केट में सनी खड़ा बा तो गिन के 10 से 11 आदमी जे हमरा पर तन मन धन सब ने छावर कइले बा, उमे से एगो हमार भोला बाबा, अरविंद भैया, विपिन भैया, रुआ सबके कोटि कोटि आभार और पूरा जनता जनार्दन के। लेकिन अरविंद भैया का कहतन भैया कि तू ही बारू जनमवले पूरा दुनिया देखवले, हमारा खातिर सुख दुख मई बारू तू उठवले। भैया कि तू ही आज की बारू जनमवले पूरा दुनिया देखवले, हमारा खातिर सुख दुख मैया बारू तू उठवले। ये सृष्टि के सच्चाई है, जो माई बाप हमनी खातिर तू उठा ली। माइए आ बेटा कैसे निश्चल रिश्ता है कि अगर लड़का पागल रही समाज ओकरा के ताना दी, समाज ओकरा के ठुकराई, लेकिन माई खातिर लाल हीरा रही। विपिन भैया दुनिया कुछ देर खातिर बुराई सोच ली, कुछ क्षण खातिर बाप भी सोच ली, लेकिन विपिन भैया माई एगो ऐसन भैया कि जबले सास रही तबले सोची कि हमार बेटा हमार लाल। तब अरविंद भैया कहतन कि के सोचियो हम रो भलाई माई रे, गोदिया में हम के खेलाई माई रे, के गोदिया में हम के खेलाई माई रे, के बेटा कोई हमारा के बुलाई माई रे। दादी जी के छोटका नाती हमने के अभिमन्यु भी अध्यक्ष अध्यक्ष की ओर से भाव खोजा तनी जा, ये भावुकता बतावत ताकि कोना तरीका से उन दादी और पोता के नहीं हो। आप सबकी आंख से मोती झरझर लोर बहता, लोर काहे ना बही? लोर बहला के कारण बा विपिन चाचा, कारण सुनी का कारण बा कि तहारा दूधावा के कर्जा भाई भरले ना भराई, कि तहारा दूधावा के कर्जा भाई
अरविंद से माई के तना गवल ना गवाई गुण बिकिया से के तना माई गवल ना गवाई माई पगला शब्द कहां से लिहल गई पगला मने प्यार होला कहां से बुझाई अरविंद भैया विकी भैया आजकल के लड़की जब खुश होता रही सब अपना बाबू सोना के पगला कहत रही सब ये चीज कहां से चोरौले बड़ी आज तो भोजपुरी में मैटर चोरी होता वो पगला शब्द माई के नेह से जब माई खूब खुश हो जात रहे तब अपना लाल के पगला कहत रहे अरविंद भैया लड़का वो चीज खातिर ललचाता तरसता जब के पगला के पगला कहता कि के हमारा के पगला कोई बोलाई माई रे हमारा के पगला कोई बोलाई कोई हमरा के बुलाई माई रे हमरा के कोई बुलाई माई अरे की बेटा को ही हमारा के बुलाई